बाबू ला पूछ के बताहूँ। ये अपन बाबू ल पूछबे? हाँ, हाँ, ब्याह तो बाबूच करही ना। तहू ल जाना हे। पता चला का पावर हे आँखी मा गोरी के रे, का तो तहू ल जाना हे, मोह जाना हे। तोर हाथ मा मोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना, जाना हे ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। Thank you so much, जय जोहार। पहले तो thank you so much, thank you so much. Chhattisgarh की जनता मन ला का बोलना चाहत हव आप लोग, क्योंकि एक पूरा इतिहास रच दिस, पहली मूवी से हमने इतना का बोलना चाहत हव? कोन पहले बोले, मैं बोलों, के बोले? आप बोलो। वाह। अरे, वाह। हाथ पकड़ लो। सबसे पहले तो आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज हमन आए हन प्रभात टाकीज में रायपुर में। आज 49वां दिन कंप्लीट होत हे और 50वां दिन के खुशी मनाए बर आए हन। एल्सा ल बुलाए हन हमन ह। तो बहुत ज्यादा अच्छा लगत कि फिल्म 50 दिन कंप्लीट करने वाला है और ये सब आप मन के अगाध मया दुलार के बदौलत ही होत हे। और मैं चाहता हूँ कि 100 दिन, 200 दिन जितना चलाना है चलाओ, जो भी होही आप मन के बदौलत ही होही। तो बहुत ज्यादा खुश हन हमन तो। मैं बस आप सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद कह सकता हूँ। तो thank you so much, जितनी भी ऑडियंस है, हमारे दर्शक मन है, thank you. ये आपके बदौलत है जो हमारी फिल्म 50वें दिन में आई है, वो 100 दिन चली, जितनी भी चले, वो आप लोगों के प्यार और मया दुलार की वजह से। Thank you so much. और सेकेंडरी जो हमारी जितने भी कास्ट एंड क्रू है, चाहे वो कोई भी, हर कलाकार, हमारे जो डायरेक्टर है सतीश जैन जी, हम दोनों, हमारा जितना भी मेहनत है वो finally, you know, is paying off. And thank you so much. आप लोग प्लीज़ आपका जो ये प्यार है बरकरार रखो हम सब पे, क्योंकि हमने बहुत मेहनत से इस फिल्म को बनाया था और जितना प्यार मिल रहा है इसके अगेंस्ट में तो हम लोग दिल गदगद हो गए हम लोग खुशी से। Thank you so much. ऐसे और भी हम सेलिब्रेशन करते रहे आपके मया दुलार से। मैम, छत्तीसगढ़ी फिल्म ले शुरू हो गए मया के कहानी के बाद, अउ कोई फिल्म देखे मिले कि नहीं मिले? जी जी, बिल्कुल। मेरी दो बड़ी फिल्म आने वाली है, वो इस साल शूटिंग है और नेक्स्ट साल रिलीज होने वाली है। तो अच्छा, मैं आप मन के कोई साथ में और कोई पिक्चर अवइया है? वो तो वक्त ही बताएगा। इंतजार करत रहो, अगर कुछ आने वाला रही तो बिल्कुल पता चल जाए। बिल्कुल, हम लोग अपडेट देते रहेंगे आप लोगों को। अच्छा मैम, आप पिक्चर में भी काम किया, जी। पिक्चर में भी काम किया। जी। छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करके कैसा लगा आपको? बहुत बहुत ज्यादा अच्छा लगा मेरे को। मैं जैसे पहले भी बोलती थी, जो छत्तीसगढ़ के जो ऑडियंस है, दर्शक है, वो अपने भाषा की फिल्म को इतना ज्यादा प्यार करते हैं और वो दिख भी रहा है। तो thank you so much, मेरे को बहुत अच्छा लगा यहाँ पे काम करके। फिल्म सुपरहिट होने वाली जी। कितना ज्यादा डायरेक्टर प्रोड्यूसर लोग का कॉल आ रहा है? जी जी, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। आपके वेस्ट बंगाल में कैसा माहौल है आपके प्रति? हाँ, वहाँ पे तो मेरे फैमिली लोग हैं, वो बहुत ही ज्यादा खुश है, एक्साइटेड है। बेटी की फिल्म सुपर डुपर हिट हो चुकी है, ब्लॉकबस्टर हो चुकी है। हालांकि बस उतना ही है वेस्ट बंगाल की तरफ से, उधर और क्या ही हो सकता है ज्यादा। सर, भाटापारा अभी आइए ना एक आध बार, मॉल, सिटी मॉल से। बिल्कुल सर, अभी तो हमन निकले छन घूमे बर। मतलब कोई भी मैं ये चाहत हूँ कि कोन मन अतना जाके टॉकीज में भरत हे, हाउसफुल करत हे, कोन अतना मया देत हे, मैं जाके मिलना चाहत हूँ ओकर मन से। तो ओकरे बर निकले हूँ, लेकिन बहुत सारा टॉकीज है, तो जा पाहूँ कि नहीं पाहूँ, ओकर गारंटी नहीं है, लेकिन मैं चाहता हूँ कि भाटापारा भी जाऊँ। अभी तक कोई कलाकार नहीं है ना, अपना नाम अच्छा, कोई नहीं आएगा? हाँ। मैं जाऊँ भैया, बिल्कुल। अमलेश नागेश भैया, अगर आपके फैंस मन अगर आपसे डायरेक्ट मिलना चाही, तो कैसे मिल सकते हैं आपसे? ऐसे डायरेक्ट मिल सकते हैं। नहीं, ये तो सिनेमा के बात हो गई। अगर आपके घर में मिलना होही तो कैसे टाइप के संपर्क करें? मैं घर में ज्यादातर नहीं रहा हूँ, बनी भूती में जा रहा था, मैं भी दिल्ली के रहते मोर। जी। और जब घर में रहता तो कोई तरह पता करना पड़ी, कोई सूत्रधार या फिर कोई सूत्रों से पता चली, तब मैं घर में रहता तब। नहीं, और आपके कोई पीए वीए होही तेकर नंबर बता कोई पीए नहीं भी, हमारे यहाँ कोई नहीं पीए। मैं अकेला रहता हूँ, चुपचाप रहता हूँ भैया। मोर तक पहुँचना थोड़ा सा नामुमकिन है। मैं थोड़ा ज्यादा जंगल बिलम खुश रहता हूँ। लेकिन मैं गाँव में ही मिलूँ, कभू ना कभू मिलूँ, तीन बार चार बार जाते तो मिल जाता हूँ। अमलेश सर, अभी कहा है कि जैसे आप लगातार सुपरहिट मूवी हो गए, तो आदमी मन सोचा था कि यूट्यूब में जो आपके कॉमेडी वीडियो आते हैं, ओमा का रुकावट आई या मूवी में आपकी ज्यादा ध्यान रही, ओकर बाद? नहीं, मैं कॉमेडी वीडियो ही ज्यादातर, और फिल्म का साल में एक आध ठो या फिर दो ठो ही, लेकिन कॉमेडी वीडियो ज्यादा ही। अभी फिलहाल कुछ कारणवश बिजी रहे, तेकर सेती मोर वीडियो नहीं आई सर, लेकिन कंटिन्यू है फिर। अच्छा, आप मन ह बताओ कि कॉमेडी वीडियो बनाए मा और फिल्म बनाए मा का अंतर हवे, ओकर बारे में दर्शक। छोटे छोटे पंच आ जाए और आदमी हंस सके, कुछ भी बहाना से हंसे, वो रहते। लेकिन फिल्म में हर चीज ला सोच समझ के बनाना पड़ते। और सिनेमा हरे तो सिनेमा लायक बनाथे, काबर महतारी बेटी सब देखथे यहाँ। और यूट्यूब में का होथे, पर्सनल भी देख सकथे और पूरा परिवार के साथ भी देख सकथे। मोर ज़्यादातर कॉमेडी वीडियो पूरा पारिवारिक बनाता हूँ मैं, कुछ दूसरा यूज़ नहीं करूँ। वैसने फिल्म हरे, हमर छत्तीसगढ़ के जनता वही चाहथे कि पारिवारिक फिल्म देखन, तो यहाँ हर चीज़ ला सोच समझ के बनाथे, सबो झन ला पच जाए, लइका सियान सब ला। जी, और ये 2 घंटा के फिल्म बनथे, ओकर पीछे मेहनत कितना लगथे, का का आप मन ला दिक्कत झेले पड़थे, ओला बताते हो दर्शक मन ला। दिक्कत तो नहीं बोल सकन, ये मेहनत ही हरे। दिक्कत बोलबो तो फिर फिल्म नहीं कर सकबो। तो ये पूरा टीम वर्क के मेहनत रथे। और जितना दिन शूट चलथे, जैसे कि फिल्म के चलिस हे 36, 36, हाँ, उतना, हाँ। 36 दिन चलिस और दिन रात एक करथे डायरेक्टर सर, लाइटमैन, हर कोई। तो वो दिखथे आज के, और हमन सेलिब्रेट करत हन वो दिन बर कि अतना मेहनत करेन, वो कामयाब होइस हमर बर, ऐसे करके बहुत ज़्यादा मेहनत रथे सर। अच्छा, मोर प्रश्न है आप दोनों जन से कि मूवी तो पूरा 10 आउट ऑफ 10 है, सब सीन, एक एक सीन, एक एक डायलॉग एकदम पसंदीदा है। आप मन के कोई पसंदीदा डायलॉग, पसंदीदा सीन अगर होही तो बता दो। बाबू ला पूछ के बताओ। ये अपन बाबू ला पूछबे? हाँ, हाँ, ब्याह तो बाबूच करही ना। जी, वो बाबू ला पूछ के बताओ, जब जब वो सीन, हाँ। बहुत, तीन चार बार तो हुए वो सीन, मेरे को बहुत पसंद है वो सीन। कुछ गाना वाना गाओ बाबा। हाँ, वाकई में सर, मैं फंस जाता हूँ। कोई बोलथे ना, मोर कॉमेडी वीडियो डायलॉग बोल कथे, तो मैं तो नॉर्मल गोठियात रहता हूँ, मैं डायलॉग का है ऐसे कहता हूँ। अरे गाना ही गा दो, डायलॉग। अरे नहीं आता यार गाना गाना मेरे को। हम नहीं गाए तुम्हारे हिसाब में, चलो चलो हम दोनों मिलके गा देते हैं, ठीक है ना? तहूँ ल जाना है। साथ में गाना। पता चला का पावर हे आँखी मा गोरी के रे का, तो तहूँ ल जाना है, मोह जाना है। नहीं, क्या? तोर हाथ मा मोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना, जाना हे ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। अरे लोग, मया के कहानी बोल रहा है। Thank you. Lalit sir कह रहे। हाँ। अमलेश भाई, एक क्वेश्चन मोर और आप मन से, आप मन मल्टीपल टैलेंट हो, राइटर भी हो, डायरेक्टर भी हो, प्रोड्यूसर भी हो, आप मन खुद अपन वीडियो यूट्यूब के प्रोड्यूसर, डायरेक्टर। कभी आप मन सोचे कि प्रोड्यूस होए रहा, आप मन खुद लिखे हुए स्टोरी कहानी करवाए, आप मन सोचे फ्यूचर में और प्रोड्यूसर रहे, ऐसे मन? बिल्कुल सोचे हूँ, लेकिन अभी टाइम है सर, बहुत कुछ सीखना पड़ही। सिनेमा एकदम नॉर्मल चीज़ नहीं है, और जो काम मैं छोटे स्तर में करत रहता हूँ, कम संसाधन में, तो वो आसान लगथे, बट यहाँ आके देखबे ना तो फिर बहुत ज़्यादा कॉम्प्लिकेट रहथे। तो बिल्कुल मैं, हाँ, आगे चल के मैं कोशिश करूँ कि कॉमेडी वीडियो बनाऊँ, बट लेकिन कॉमेडी फिल्म बनाऊँ, जब भी बनाऊँ तो भैरा काका आही और मैं पूरा कैरेक्टर में से कुछ कुछ कैरेक्टर ला लाहूँ, तब बनाऊँ मैं। अच्छा भैया, दर्शक मन के एक तो सवाल होथे कि भैया के ठन पिक्चर बना रहिस, तो ओकर बारे में कुछ बताओ। कहाँ यार, एक ही तो पिक्चर आए हे, और एकर पहले आ रहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं, और एक तो सॉन्ग में बस रहे फिल्म के, एकर बाद बेनाम। और आप मन के लीड रोल में के ठन पिक्चर होही? अभी भुइयां आने वाला है और टीना टप्पर। और कुछ चाहिए तो बिल्कुल बताऊँ मैं आपसे, पूछे ना। अमलेश भैया, एक और बहुत सुना था कि छइयां भुइयां 2 मा आप मन ला देखे मिलही कि? अभी तो कंफर्म नहीं है सर, ओकर बारे में कुछ अगर पता चले तो बिल्कुल बताऊँ आपको। इंटर हो गया, इंटर, चलो, चलो। एंट्री? एक बार धन्यवाद। जी, आप सबको पहले बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much, धन्यवाद आप सभी का। ऐसे ही आपका मया दुलार बरकरार रहे। Thank you. जी, जी, हाँ।